एक निकाल दिया, सिंगल लगा दे, सिंगल। भाई विकास कुमार। एक लगा देना बस। अब की बार कावड़ के गानों में भाई विकास के सारे गाने बजे हैं और इंस्टाग्राम रील पे शिव शंकर का नाम लेकर गंगा जी में नहा लो, लगभग 10 करोड़ के लगभग वो रील्स बनी है, वो इसी लड़के के गाने से बनी है। हरियाणवी संस्कृति जब डूबने लगी, एक नया मुकाम डीजे के माध्यम से दिया। आज बाबा गुफा वाले की धोक लगाने के लिए आपका बेटा आया है। एक बार जोरदार ताली बच्चे के लिए, जोरदार ताली। आइए विकास कुमार। दूसरा। भाई, यहाँ से थोड़ी जगह छोड़। एक बार सीधे हाथ उठा के जयकारा लगा देते हैं। बोलिए गुफा वाले बाबा की। ये जितने बैठे नहीं, इनकी आवाज आई है। बड़ोत वालों, आपके साथ तो आपको पता मेरा पुराना संबंध है, घर परिवार वाला संबंध है, गायक वाला कोई संबंध नहीं है। इसलिए सीधे हाथ उठा के, एक बार सीधे हाथ उठा के, जो मेरे को भाई मानता है, जो जो मेरे से प्यार करता है, एक बारी हाथ उठा। जो बाबा से प्यार करता है, वो दोनों हाथ उठा। बोलिए गुफा वाले बाबा की। बहुत सारा प्यार आपने दिया, बहुत सारा आशीर्वाद दिया। आज देखिए, क्योंकि बहुत बड़े बड़े महान कलाकार आदरणीय करमपाल शर्मा जी, मेरे पिता तुल्य, पुष्पा जी, गुरु महाराज, और देखिए मेरे बहुत ही लाडले भाई, जिनका भले ही जन्म इस गांव में हुआ है, लेकिन इनको पूरे देश का, भारत का बच्चा बच्चा प्यार करता है। और इस नाम को आज इस दुनिया में नहीं, बल्कि धरती के नीचे भी आप एक बार अमित चौधरी का कह दोगे ना, तो समझ लो यही है वो। एक बार जोरदार ताली इस भाई के लिए। और साथ में सहपरिवार आए हैं छम्मा जी, छम्मा तिवारी जी के लिए भी, छम्मा चौधरी जी के लिए जोरदार ताली होनी चाहिए। तो मेरे बहुत सारे गानों को आपने प्यार दिया, आशीर्वाद दिया, बहुत सारे भजनों को प्यार दिया। क्योंकि मैं पहले बता दूं, एक निवेदन है, जो सामने बैठे भाई, ये बिजली का तार है आपके यहाँ, तार टूटेगा तो भी दिक्कत आएगी, आपको करंट लगा तो भी दिक्कत आएगी। प्लीज निवेदन है, आप स्वयं रक्षा करें। किसी की जेब कटती है तो उसी की कटेगी, तो हम ते को पास है। ध्यान रखना, अपने अपने सामान की स्वयं रक्षा करें, हमारी कोई जिम्मेदारी नहीं है। आइए। चलो कोई नहीं। मैं ज्यादा समय नहीं लूंगा, क्योंकि जैसा जो कुछ मेरे पे, मैं एक बार अनुरोध करूंगा, ये भाई अगर बैठ जाए तो बहुत मेहरबानी होगी। कोशिश करो एक बारी बैठ के, क्योंकि कहते हैं ना, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। एक बार बैठ के देखोगे तो जरूर बैठा जाएगा, क्योंकि देखिए पूरी रात प्रोग्राम चलेगा। मेरे बहुत सारे भजनों का आपने इस कावड़ यात्रा पे बहुत आपने प्यार दिया, आशीर्वाद दिया। वही एक दो भजन ऐसा जो कुछ याद आप सभी के बीच में गाने की कोशिश करूंगा। भाई हो, देखना है। आ जाओ, बैठ जाओ। विघ्न हरण मंगल करण श्री गणपति महाराज। प्रथम निमंत्रण आपको, मेरे पूरे करियो खास। सदा भवानी का सदा भवानी दाहिनी गौरी पुत्र गणेश। पांच देव रक्षा करे, श्री ब्रह्मा विष्णु महेश। के जाऊं नहीं दिल्ली मुंबई यार मैं। मेरे इस भजन को किस किस ने सुना, एक बार सच्ची आत्मा से बताओ। मैंने पहले कहा कि मैं कोई यहाँ कलाकार बन के नहीं आया हूँ, क्योंकि पिछले, देखिए, 15-20 साल से मैं आप सभी के बीच में आता रहा हूँ और आज भी वही आपका भाई, अपना बच्चा बन के आप सभी के बीच में आया हूँ। तो मेरे साथ गाना है, मेरे साथ जिसको जहाँ जगह मिले वहीं उस भगवान के दरबार में हाजिरी लगानी है, जो जहाँ है। क्योंकि कहते कि ये जरूरी नहीं कि हम नजदीक दरबार के बैठे हैं तो ही भगवान हमारे बहुत नजदीक है। ये भावनाओं का खेल है। जिसकी भावना जितनी साफ है, जिसकी भावना जितनी बढ़िया है, भगवान उसके उतने नजदीक और उसको उतनी जल्दी कृपा भी करेगा। कैसे? भोला मिलेगा हरिद्वार में। भोला भोले, भोले। एक बार सीधे हाथ उठा के जय कर लो, बोल शंकर भगवान की, तीन लोक के नाथ की। One, two, one, three, one. Hello. इसको बढ़ा दो। हेलो भाई। बढ़ा इसको। आप ही ले लो। हेलो। मेरे साथ बोलना एक बारी कि जाऊं नहीं दिल्ली मुंबई यार। शार्प कम। थोड़ा तेज बोलो जी, थोड़ा। शार्प कम कर, लेवल बढ़ा। जाऊं नहीं दिल्ली मुंबई यार मैं। ऐसा लगा जैसे सरकारी स्कूल की छुट्टी हुई। ये पीछे वाले भाइयों की सबकी आवाज आनी चाहिए, जो जो बाबा से प्यार करता है, जो जो मेरे से प्यार करता है। एक बार हाथ उठा के पीछे वाले भाई, जो जो शंकर भगवान को मानता है। अरे अब तो योगी जी की सरकार है, अब क्यों डर रहे हो आप? जाऊं नहीं दिल्ली मुंबई यार मैं, भोला मिलेगा हरिद्वार में। भोला मिलेगा हरिद्वार में। ओ जाऊं नहीं दिल्ली मुंबई यार मैं, भोला मिलेगा हरिद्वार में। भोला मिलेगा हरिद्वार में। कमेटी के आदमी हो, क्योंकि देखिए सबसे ज्यादा मेहनत आपकी है। हम लोग तो क्या गा के चले जाएंगे, ये सब लोग सुन के चले जाएंगे। आपने सुबह तक तामझाम संभालना है, क्यों गुरु जी? सबसे ज्यादा मेहनत इनकी है पूरे प्रोग्राम में, एक इनकी, एक साउंड वाले की। वो दिन में चले बेचारा, अगले दिन दिन में घर पहुंचे। तो एक बार इस साउंड वाले भाइयों के लिए भी जोरदार तालियां बजा दो जी। सबसे ज्यादा मेहनत इन भाइयों की है। कैसे? एक बार सीधे हाथ उठा के, जो जो शंकर भगवान को मानता है और मेरे साथ मिलकर बोलना, क्या? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। और नहीं है भाई। कम करा दूं थोड़ा सा तबला तो लग। ओ, सॉरी, मुंह से निकल गई, मैं माफी चाहूंगा। ए उस्ताद जी, भाई साउंड वाले मास्टर जी, तबला ढोलक थोड़ा थोड़ा कम कर दो, थोड़ा थोड़ा। भाई, क्या चाहता है? फिर बंद कर दे। अब छेड़, अब तू चला जा यहाँ से। अब उठ जा, उठ जा बस। आइयो, मतलब, बीच में भी गंदा लग रही है। देख लो, ये सारे कमेटी वाले नाराज हैं, आपको बताना। अच्छा, ये बताओ, इस प्रोग्राम में आनंद किस किस को आ रहा है? सच्ची आत्मा से बताओ एक बार। क्या बात है। मैं एक बिल्कुल सच्ची बात बताता हूँ, बड़े ध्यान से सुनने की, क्योंकि देखिए, जागरण का ये मतलब नहीं है कि बेकार सा मुंह बना के बैठे रहो। जागरण का मतलब जो हमारे अंदर जो भाव है, इस बाबा को दिखाने हैं। मैं ऐसे एक जागरण में गया, जैसे यहाँ पे जागरण हो रहा है, पड़ोस में जागरण था जी। वहां पे एक माता जी थी, उसने कहा, बैठ जी, बैठ जी, प्लीज, बैठ जा, बैठ जा। हो गया? हैं? पहले से, पहले से। शुरू कर देते हैं। एक भजन और शंकर भगवान के चरणों में सुनाता हूँ, उसके बाद जो आपको सुनना होगा वो सुना के जाऊंगा। अच्छा, हट जा ताऊ किस किस ने सुना है? हट जा ताऊ, एक सेकंड भाई, हट जा ताऊ किस किस ने सुना है? अरे बड़ौत वाला, आप तो, क्योंकि आपकी बदौलत ही आज यहाँ पे खड़ा हूँ भाइयों, क्योंकि मेरे को आज भी याद है, ये गाना जब मेरा बजा था तो सबसे पहले इस क्षेत्र में बजा था और इस क्षेत्र में मैंने सबसे ज्यादा प्रोग्राम किए। ये मेरे लिए गर्व की बात है, बाबा का आशीर्वाद है, गुफा वाले बाबा का आशीर्वाद। एक बारी जयकारा लगा दो, बोल गुफा वाले बाबा की। और आज मैं गारंटी देता हूँ अमित भाई, आपने देखी ये जो जोत जगाई है ना इस प्रोग्राम की और इतने सारी महान मूर्तियों को यहाँ पे एकत्रित करा है, मैं विश्वास दिलाता हूँ ये आपने बहुत बड़ा पुण्य का काम किया है। मैं कहता हूँ कि आपका नाम चांद तक जाए। कौन कौन चाहता है ये बात, भाई का नाम चांद तक जाए? तो एक बार जोरदार ताड़ी अमित भाई के लिए बजा दो। आ जाओ। और कमेटी वालों, आपके लिए एक बात कहूंगा जरूर। हो दिल ते मंगो जो इने, भैया, फिर मिल जा। पक्का काम नहीं। यो खुशियां ते भर देगा। भाई, हाथ जुड़वा लो यार। आ जा, आ जा। कोई नहीं, वो तार की कमी है, कोई बात नहीं। 1 मिनट, 2 मिनट रुक। सुबह तो संडे वैसे भी। ये बड़ा आजकल ये इलेक्ट्रॉनिक सौदा ऐसा आ गया भाई। कुछ न, महाराज जी हमारे बीच में आए हैं जी, बहुत बहुत आपका अभिनंदन है जी, बहुत बहुत स्वागत है। वाह जी भाई, तो कृपा बरसेगी। चलो। नहीं, इतना नहीं लगता। बस देखते रहो ना, तब ज्यादा लगा तो ज्यादा लगा। हो गया, हो गया। भाई, ला देते हैं बार बार क्या। हो दिल ते मंगो जो इने, यो खुशियां ते भर देगा। और यूट्यूब पे जाके जरूर देखना एक बार। सीधे हाथ उठा के सारे भाइयों ने, और मेरे साथ मस्ती करनी है, नाचना है मेरे साथ। कहते हैं, इस दरबार में जिसने नाच लिया, उसने कभी किसी के सामने नाचने की जरूरत नहीं पड़ेगी। कैसे? One, to, one, to. के दिल तै मांगो, झोली नै खुशियां तै भर देगा। कौन कौन आया झोली भरवाने? ऐसे थोड़ी झोली भरेगी जब तक इस बाबा के दरबार में, क्योंकि कहते तीन लोकों के नाथ एक सबसे ऊपर। मेरा बाबा डमरू आला रे थारी मैं आप सबको कहना चाहूंगा एक बात, क्योंकि देखिए, जैसे अमित भाई ने बताया कि जब तो हम पैदा भी नहीं हुए थे, पेट में थे जब तै गुरुजी के गाने सुने। और गुरुजी, आपके साथ और मेरे साथ एक, सुन के, एक बहुत बुरी, मेरे साथ भी, आपके साथ भी एक बहुत बुरी बात चल रही है जी, जिनने समझ लो म्हारा बहुत नुकसान करवा दिया। हरियाणा में आप जाओगे तो न्यू कहेंगे, करमपाल शर्मा जो यूपी का गायक था ना, बहुत बढ़िया गायक था भाई। फिर क्या करें, बेचारा टाइम तै पहले चला गया। बहुत जगह हुआ है। आज भी कहीं आप ये बताओगे ना भाई, हट जा ताऊ आला वो छोरा था, न्यू कहेंगे, यार मार दिया वो तो किसी ने। कहवैं ना या बात? किस किस ने सुनी है खबर? लेकिन कहते हैं कि जहाँ गुरु जी का आशीर्वाद हो, जाके राखो साइयां, मार सके ना। जब तक आप भाइयों का सबका प्यार, कोई किसी ने नहीं मार सकता। ऊपर वाला ठा ले चाहिए। कैसे? के फायदा इंसान तेरा इस धरती पे आवण का, के फायदा इंसान तेरा इस धरती पे आवण का, के फायदा इंसान तेरा इस धरती पे आवण का, के फायदा इंसान तेरा इस धरती पे आवण का। जो बोलता मन प्रेम नहीं गुण राम नाम गावण का। के तेरे हाथां की लकीरां में सितारे जड़ देगा। और यो बाबा डमरू आला रे थारी मौज कर देगा। और मेरी, सुन के, सुन के, सुन के। मेरी अभी एक, गुरुजी, एक बॉलीवुड में मेरी फिल्म आई थी अभी, एक लाल रंग, रणदीप हुड्डा के साथ। देखी थी किसी ने? उसमें मैंने ये शंकर भगवान का भजन गाया था जी। कैसे गाया था? वो गौरा मैया को देख के शंकर भगवान कहते, न्यू कह, वो राजा की लड़की, मैं, मेरे पास तो कुछ भी नहीं है, मैं तो पहाड़ में पड़ा। कैसे? भंग रगड़, भंग रगड़, भंग रगड़ मैं पिया करूं मैं, पुतली सोटे आला। एक भजन की और मैं माफी चाहूंगा आपसे, बैठ जाओ, 5 ही मिनट लूंगा बस। इतना बड़ा आदमी खड़ा, इतना बड़ा आदमी खड़ा, अच्छा थोड़ी लगे यार। और मैं चाहूंगा, देखो, इस रागणी जगत के बहुत महान कलाकार, जिन्होंने, इन सारे कलाकार तो चलो ठीक है, गाने का काम करते हैं, लेकिन उनके पीछे जो साज की जो आवाज देते हैं ना, जिससे हमारी आवाज अच्छी बनती है। एक बार मैं चाहूंगा, गुरुजी हंसराज जी, एक बार जोरदार ताड़ियां इनके लिए बजाओ जी। बहुत महान कलाकार हमारे बीच में, अमित भाई ने बहुत बड़े बड़े कलाकार बुलाए हैं। कैसे? देखिए, प्रोग्राम 1 घंटे, 2 घंटे का होता तो मैं बिल्कुल ना कहता। ये साउंड वाला भाई परेशान हो गया, जब तक नजर से नजर नहीं मिलेगी, ये काम नहीं कर पाएगा। आप लोग अगर बैठ नहीं सकते, थोड़ा एक गज पीछे ना हो लो भाई, थोड़ा थोड़ा एक एक बिलान पीछे हो लो। बजवाना संदेश ही है। और अगर मेरी आवाज सुन रहे हैं वैद जी, धर्मवीर सिंह वैद जी अगर आवाज सुन रहे हैं, तो गुरुजी करमपाल शर्मा जी आपको याद करें, एक बार मुझे दिख जाए, मैं मंच पे अपने आप खींच लूंगा। वैद जी धर्मवीर सिंह जी, वो स्पेशल कोई दवाई बना के लाए गुरुजी के लिए, मेरे लिए। धन्यवाद जी, धन्यवाद। गुरुजी तो बुढ़ापे वाली दवाई ले रहे कोई? अच्छा, मेरी लिए, ठीक, ठीक। आइए विकास कुमार भाई, बोलो ना, एक एक बिलान हो जाओ प्लीज यार। इतने कहे पे तो बाबा का झोटा भी हट जाए यार, हट जा ना, पत्थर का बना दूंगा, हट जा। हाँ, इनके पीछे, इनसे तुम्हें क्या दिक्कत है? इनके, आपको पास, तुम्हें पता है कि जगह नहीं है, आपको पता है, और आपको पता जगह नहीं भाई, जिसका जहां मन करे, व्यवस्था खराब ना हो, बढ़िया काम करो सारे। बोल गुफा वाले बाबा की। बोले साचे दरबार। और गुरुजी, दो शब्द कहूंगा आपकी खिदमत में, आपकी शान में। इतना दिया बाबा ने मुझको, इतनी मेरी औकात नहीं। हो रहम करम है उनका, वरना मुझ में तो ऐसी और देखिए, कई दिन से सच में आपने मेरे फेस से भी लग रहा होगा, कई दिन से मेरी तबीयत ज्यादा खराब है। हाँ, लेकिन फिर भी पता ही नहीं चल रहा, सच्चाई बताऊं तो। क्योंकि इस एरिया में आकर तो मेरे को वैसे ही कुछ नहीं पता चलता। चमर रहा हूं मैं फिर भी, क्योंकि आपके लिए एक बात जरूर कहूंगा, कहते हैं कि वक्त पड़ने पर नीम का पेड़ किसी चंदन से कम नहीं। वक्त पड़ने पर नीम का पेड़ किसी चंदन से कम नहीं। और आज इतनी प्यार और शांति देख के लग रहा है सरूरपुर किसी लंदन से कम नहीं। ये सब आपका प्यार है। जो हट जाओ ताऊ, पाछे ने। आज ताऊ तो कोई है नहीं, चाहे तो गुरुजी हैं, चाहे अमित के पापा जी बैठे हैं। अब अंकल जी, आप खड़े हो जाओ, एक बार जोरदार तालियां अमित के पापा जी के लिए, हमारे अंकल जी के लिए, जिनकी बदौलत ये अमित आया और इनकी बदौलत एक छोटा बेटा पूत के पाँव पालने में दिखने लग रहे हैं। ध्यान से सुनना जी, प्रमोशन कर रहा हूँ अमित भाई। मेरी ये भेंट सुबह रिलीज होएगी और पहली बार इस दरबार में गा रहा हूँ। जिसको अच्छी लगे एक बार ताड़ियां जरूर बजाना और यूट्यूब पे देखना जरूर जाके। मेरी शेरां वाली माँ वीएस म्यूजिक फोक चैनल पे रिलीज होएगी सुबह। गुरु जी, ऐसा कर उपकार दे मेरी शेरां वाली माँ, ऐसा कर उपकार दे मेरी शेरां वाली माँ, ऐसा कर उपकार दे मेरी शेरां वाली माँ, ऐसा कर उपकार दे मेरी शेरां वाली माँ। सच्ची आत्मा से बताओ, किस किस ने अच्छी लगी? जब आपने अच्छी लगी हो तो रिलीज करांगे, नहीं तो बाबा की कसम कभी रिलीज नहीं करूंगा। ताड़ियां बजा के बताओ, किस किस ने अच्छी लगी? और ये जरूरी नहीं कि हर बार दरबार में मांगने के लिए आए कि हमें तो किसी चीज की जरूरत है, चल बाबा के दरबार में मत्था टेक आएं। कभी कभी जो उस परमात्मा ने दे रखा है ना, उसका शुक्रिया करने भी चला जाना चाहिए कि कितना जो तूने दिया, शायद मेरी किस्मत में पता नहीं था कि नहीं था। मतलब 3600, देखिए गुरुजी, 3600 हांडे। पता नहीं कितने लोग धरती पे, कोई कोई काम कर रहा है, कोई कोई काम कर रहा है। अमित भाई, आज आपका विदेशों में नाम है, तो उसका शुक्र होना चाहिए। ਅਸੀਂ ਅੱਜ ਵੀ, ਕੱਲ੍ਹ ਵੀ, ਅੱਜ ਵੀ, ਅਸੀਂ ਕੱਲ੍ਹ ਵੀ, ਅੱਜ ਵੀ, ਕੱਲ੍ਹ ਵੀ, ਅਸੀਂ ਕੱਲ੍ਹ ਵੀ, ਅੱਜ ਵੀ, ਕੱਲ੍ਹ ਵੀ। मेरे साथ, मेरे साथ बोलेंगे थोड़ा। 2 मिनट का टाइम है मेरे पास, उसके बाद देखो कितने बड़े बड़े कलाकार बैठे हैं। मेरा सच में मूड कर रहा है गाने का, कीड़े निकल रहे हैं। ਅਸੀਂ ਕੱਲ੍ਹ ਵੀ, ਅੱਜ ਵੀ, ਕੱਲ੍ਹ ਵੀ, ਮਾਂ ਤੇਰੇ ਦਰ ਤੇ ਆਵਾਂਗੇ, ਆਵਾਂਗੇ, ਤੇਰੇ ਦਰ ਤੇ ਆਵਾਂਗੇ, ਆਵਾਂਗੇ। ਕਿ ਅਸੀਂ ਕੱਲ੍ਹ ਵੀ, ਅੱਜ ਵੀ, ਕੱਲ੍ਹ ਵੀ, ਹੋ ਤੇਰੇ ਦਰ ਤੇ ਆਵਾਂਗੇ। बोले साचे दरबार की, बोल गुफा वाले बाबा की। और इतनी सी हाजिरी मेरी कबूल करिएगा, अगर कोई गलती आपके भाई अपने इस बच्चे से हो जाए तो छोटा बच्चा। क्योंकि देखिए, गाने का बहुत मन था, लेकिन बहुत सारे कलाकार, आप समझ सको हो।